Vikas Books Record. কালের মুখে দুইটা পিটি ছিলেন। আজি মুই যাউছে বদলা নেবার লাগি। সে দুইটাকে দেখলে জোর পিটা পিটবি আজি। আজি ছাড়ে নাই বলে দুইটা উঠানে বসিছন। কাকা বেলে মুই পিটবি মনকে। কাহাকে কইছি রে মার লাগু বলে পাকতে तुमके कहले रे का बोलू क मार लागबो के चलो चारे चाल मार लागबो के चाल जो चेरे सोले देबो ई चाटी के खूब मारबी चाटी सोला ये बड़ सोला के नाके फलाए लाबी सोला देखनु सोला के बुढ़ा ढोड़ सोला मके मारू छे थेबरे मागी ये बुआ मके मारी देबो ना करे ये बुआ थेबो रे ये बुआ मत टिपी ठड़ी